छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दुलौरिन बेटी आप मन ला प्रणाम करत हौं, जोहार करत हौं अउ अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत करत। कइसे हव संगवारी हो? सब बने बने हव ना? आशा करत हौं आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। त कार्तिक के महीना चले गे हे अउ कार्तिक में अब्बड़ त्योहार घलो मना डलेन, करवा चौथ, दिवाली, देवउठनी। अब आगे हवे अग्घन के महीना अउ अग्घन के महीना ह माँ लक्ष्मी के महीना ए संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ ह तो धान के कटोरा हरे, जिहाँ धान बहुत ज़्यादा उत्पादन होथे अउ धान ल माँ लक्ष्मी के रूप माने गे हेवे। अउ अग्घन महीना म घरो घर धान के रूप म माँ लक्ष्मी आथे संगवारी हो। अग्घन के महीना में अग्घन बृहस्पति के व्रत करे जथे, जेमा माँ लक्ष्मी अउ भगवान बृहस्पति के पूजा करथे, जेला अग्घन बृहस्पति घलो कहिथे। अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग नाम से जाने जथे, अग्घन गुरुवार, अग्घन बृहस्पति, मानबासा व्रत, मार्गशीर्ष व्रत, ये सब नाम से जाने जथे ये व्रत ला। अउ एमे माँ लक्ष्मी अउ भगवान बृहस्पति के पूजा करे जथे। और अग्घन महीना में जे ठन गुरुवार पड़थे, ते ठन गुरुवार को एकर, मतलब व्रत रखथे माँ लक्ष्मी के। अग्घन बृहस्पति के व्रत में स्वच्छता, साफ सफाई के बहुत ज़्यादा ही महत्व हे। आप मन ह मोर पिछले साल के अग्घन गुरुवार के वीडियो ला देखे हो, अतका मया दुलार दे हो, ओकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। त कोई कोई संगवारी मन केहे रिहिस हावे कि दीदी अग्घन गुरुवार के व्रत के पूजा सामग्री, पूजा विधि अउ का करथो, का नी करो, कौन से नियम हे, एला बताबे, ऐसे करके। तो आप मन ला मैं पहली अग्घन गुरुवार व्रत के पूजा सामग्री ला बतावत हवों कि हमन ह का का चीज उपयोग करथन और अपन अपन क्षेत्र के अलग अलग नियम होथे संगवारी हो, तो हमन ह कइसे करथन, एला मैं आप मन ला बताहूँ। अउ अपन सामर्थ्य, अपन इच्छा के अनुसार का का हमन ह चढ़ा सकथन, का का सामग्री हमन ह उपयोग कर सकथन, तो आप मन ला बताहूँ। तो चलो, पहली पूजा के सामग्री ला मैं दिखात हूँ आप मन ला कि मैं का का पूजा सामग्री इकट्ठा करके रखे हूँ, काबर कि कल गुरुवार हरे अउ आज हरे बुधवार, त एक दिन पहली सब चीज ला इकट्ठा करके रखबे तो ठीक होथे। त मैं ह इकट्ठा कर डरे हूँ, तो चलो आप मन ला दिखात हूँ पूजा के सामग्री। तो चलो आप मन ला मैं ह एक एक करके बतात हूँ पूजा सामग्री। ए हरे चौकी, चौकी ए, आप मन पीढ़ा भी ले सकथो। ऊपर पीला वस्त्र बिछाना है माता के आसन के लिए, पीला वस्त्र और माँ लक्ष्मी के फोटो, कलश, कलश है और ए कटोरी में है नया चावल, मतलब नया धान के चावल हरे हा। कलश के लिए आम के पत्ता और कलश में दिया और ए गौरी गणेश गोबर के और दो ठो गौरी गणेश चाहिए, एक जो है कलश के सामने रखे बर और एक जो है घर के मुख्य द्वार में जहाँ लक्ष्मी पाँव बनाए जाथे वहाँ रखे बर गौरी गणेश। और गौरी गणेश के लिए पीला रुई। नवग्रह स्थापना करे बर पत्तल, नौ ठो सुपारी, नौ ठो हल्दी, सूखा नारियल, पीला कलर के फूल, गेंदा के, कोई भी हो, पीला कलर के फूल होना चाहिए। और ये दूबी, पीला चावल, नया धान के चावल के पीला चावल। मंडप सजाए बर आंवला के डंठल, मंडप सजाए बर केला के पत्ता, आंवला के डंठल। और आप मन ह बोइर के डंठल भी लगा सकथो, जो जो सुविधा के अनुसार। कलावा कलश में बांधे बर और नवग्रह में बांधे बर, और माँ लक्ष्मी ला 16 गठान माला बना के पहनाए बर। गुलाल, सिंदूर, बंदन और ये चंदन, कपूर, गंगा जल, ये हूम, धूप दे बर हूम, और ये अगरबत्ती, माचिस, और ये माता के सिंगार के लिए साड़ी हे और पूरा सिंगार के सामान हे। चाहो तो आप मन ह पीला कलर के भी साड़ी चढ़ा सकथो, काबर कि पीला कलर के बहुत महत्व होथे अगहन बृहस्पति में। तो ये साड़ी जो है पीला अउ लाल कलर में हे। तो ये हरे साड़ी और सिंगार के सामान, और ये माता के लिए चुनरी, और ये है माता के लिए हार। और अभी गोंदा के फूल के सीजन हरे संगवारी हो, तो आप मन ह ओरिजिनल गोंदा के भी हार पहना सकथो। और ये हे पुस्तक हरे अगहन बृहस्पति व्रत कथा के, काबर कि अगहन बृहस्पति के कहानी पढ़ना रथे, तो ये बुक आप मन ला कोई भी बुक डिपो में मिल जाही। और एमे कहानी हे, चालीसा या माँ लक्ष्मी के आरती हे। तो सबसे मेन चीज हरे ए पुस्तक। और अब आप मन ला दिखाना चाहत हों, ए हरे मिट्टी के पात्र, मटका हरे। और एमे आप मन मिट्टी के पात्र लो, चाहे बांस के पात्र लो, टुकना, कोई भी उपयोग कर सकथो अपन सुविधा अनुसार। अउ एमे हे नवा धान, ए हरे नवा धान। तो ये मिट्टी के पात्र में नवा धान रखे हैं और अब एमे रखना हे, ए हरे चांदी के सिक्का। अउ आप मन के पास चांदी के सिक्का नहीं होही तो आप मन रुपया भी रख सकथो। और एकर ऊपर में रखना हे रखिया या फिर जिमी कांदा। तो ए हरे रखिया, जिमी कांदा नहीं मिलिस संगवारी हो, रखिया हे, तो ए रखिया ला ए पात्र में रखेंगे। अउ अब पूजा के लगभग पूरा सामग्री होगे संगवारी हो। तो भोग बर हे फल, तो मौसमी फल के भोग लगाए जाथे। आप मन ला जो भी फल मिल जाए सुविधा अनुसार आप मन ह भोग लगा सकथो। केला हे, सिंघाड़ा हे, सब मौसमी फल हरे। ए सेब हे, बोइर हे, एदे बोइर, और ए हरे आंवला। तो माँ लक्ष्मी ला आंवला ज़्यादा प्रिय हे संगवारी हो, तो आप मन ह मौसमी फल के भोग लगा सकथो। तो ए हरे भोग के सामान। और हे भोग के लिए मिश्री, फल्ली दाना, लायची दाना, लौंग और लायची और ये हे गुड़ और चना दाल। इतना के आप मन ह भोग लगा सकथो अपन सामर्थ्य के अनुसार, अपन सुविधा के अनुसार। ए हरे चावल आटा, नवा धान के चावल के आटा हरे। तो नवा चावल के आटा के बहुत ज़्यादा महत्व हे व्रत में, एकर से भोग बनाथन और अल्फोना बनाथन। और ए हरे धान के झालर, झालर कहो चाहे झूमर कहो, ए धान के दे झूमर ए, एकर भी पूजा करे जाथे। अउ एला रखना बहुत ही महत्व होथे। शहर मन में मार्केट में मिल जाथे संगवारी हो, बाजार में बहुत आसानी से। अउ गाँव मन में तो आप मन खुदे बना सकथो, गाँव में धान मिलथे त। अउ एला मैं बनाए हेबो एदे। और अगर आप मन कहू कि झालर बनाए वाला वीडियो दिखाओ ऐसे करके, तो मैं आप मन ला बना के दिखाहूँ भी। तो कैसे लगत हे झालर, आप मन ह कमेंट में ज़रूर बताहू। तो लगभग पूजा के सामान पूरा हो गे संगवारी हो, अतना हे पूजा के सामग्री। पूजा के सामग्री लगभग पूरा हो गे संगवारी हो। ए दे, आज मैं ह सब ला इकट्ठा करके एक जगह रख लूहूँ। पूजा के सामग्री आप मन ला दिखा डालेंव संगवारी हो। तो चलो अब आप मन ला बताथंव कि गुरुवार के व्रत में हमन का का नियम करथन अउ का नइ करन। तो गुरुवार के पहली दिन बुधवार को घर के पूरा साफ सफाई करना होथे संगवारी हो, मतलब घर ला पूरा ढंग से स्वच्छ करना होथे, झाड़ू पोछा, लिपाई पोताई, ये सब बुधवार के ही दिन करे ला पड़थे। और जैसे कपड़ा धोना है, बाल धो के स्नान करना है, एला बुधवार को ही करना रथे, गुरुवार को नहीं करना है। और लिपाई करे के बाद नवा चावल के आटा के घोल बना के अल्पोना बनाना रथे। अल्पोना मतलब लक्ष्मी पाँव। अपन घर के मुख्य द्वार से लेके जहाँ तक माता लक्ष्मी ला स्थापना करना है, वहाँ तक रंगोली बनाना रथे लक्ष्मी पाँव। और कड़ी ला तोड़ना नहीं रहे, जोड़ जोड़ के बनाना रहिथे। तो ये वीडियो आप मन ला नेक्स्ट वीडियो में देखे ला मिलही संगवारी हो। बुधवार को रात में ही पूजा के पूरा सामग्री ला इकट्ठा करके रखना होथे, काबर कि गुरुवार को ब्रह्म मुहूर्त में माँ लक्ष्मी के पूजा करे ला पड़थे। और बहुत मन ह बुधवार के दिन माँ लक्ष्मी की स्थापना भी कर देथे, लेकिन हमन ह गुरुवार को व्रत के दिन ही ब्रह्म मुहूर्त में माँ लक्ष्मी के स्थापना कराथन। अब आप मन ला बताथों कि व्रत के दिन हमन ह का का करथन और का नहीं करन। तो व्रत के दिन ब्रह्म मुहूर्त में उठ के स्नान करथन संगवारी हो, लेकिन साबुन के उपयोग नहीं करन। साबुन के जगह में आप मन ह आंवला या फिर हल्दी के उपटन बना के उपयोग कर सकथो। अउ व्रत के दिन झाड़ू, सूपा, कंघी, तेल, ये सब के उपयोग नहीं करना है और ना ही छूना हेवे। तो आप मन करथो कि नहीं, एला बताहू। अउ व्रत के दिन में पैसा के व्यय नहीं करना है, खर्च नहीं करना है, कोई उधारी या फिर कर्जा नहीं देना हेवे, ये सब नियम हेवे एमे। अउ ब्रह्म मुहूर्त में पूजा करना है। सबसे पहली घर के मुख्य द्वार में माँ लक्ष्मी के पाँव बने रथे, वहाँ पूजा आरती करना है। अउ उल्टा पैर चल के जहाँ माँ लक्ष्मी स्थापना है, वहाँ तक पूजा करत आना हेबे। अउ तीन पहर के पूजा आप मन से अगर हो सकत हे तो कर सकथो संगवारी हो, अउ नहीं बने तो दो ही पहर के पूजा कर सकथो, सुबह और शाम। तो पहली पहर के पूजा में आरती और चालीसा के बाद चना दाल, लाइची, मिश्री, ये सब के भोग लगाथन संगवारी हो हमन ह। अउ दूसरा पहर के पूजा मतलब दोपहर 12 बजे के आसपास कहानी कहे जथे। अगर आप मन के घर में कोई कहानी सुनैया नहीं है तो आप मन एक लोटा पानी रख के भी कहानी पढ़ सकथो, अउ अगर कोई सुनैया है तो कहानी सुना भी सकथो। और दूसरा पहर के भोग में आप मन ह जो भी पकवान बना सकथो भोग के लिए, जैसे बेसन के भजिया है, चीला है, या फिर नवा चावल के आटा के जो भी पकवान बना सकथो, माता ला भोग लगा सकथो। अउ तीसरा पहर शाम के बेरा फिर चालीसा आरती करे के बाद मौसमी फल के आप मन भोग लगा सकथो संगवारी हो। त हमन ह इस प्रकार से करथन गुरुवार व्रत के पूजा। अउ आप मन व्रत के पारण के लिए जो भी पकवान या फिर फल हे, ओकर से व्रत के पारण कर सकथो संगवारी हो। अउ दिन में सिर्फ एक ही बार खाना है, चाहे आप मन दिन में खाओ या रात में। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ अब मोला देवो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।